कभू आथंव कभू आवंव नहीं, बिना खाए तोर घर ले जावंव नहीं। कभू आथंव कभू आवंव नहीं, बिना खाए तोर घर ले जावंव नहीं। तैंहा अपन होके दे दे ना वो, सिरावय नहीं। तैंहा अपन होके दे दे ना वो, सिरावय नहीं। फोकट के होगे मैं बदनाम, नइ छोड़ंव तोला गौकिन ईमान। फोकट के होगे मैं बदनाम, नइ छोड़ंव तोला गौकिन ईमान। नइ छोड़ंव तोला गौकिन ईमान, वो नइ छोड़ंव तोला गौकिन ईमान। फोकट के होगे मैं बदनाम, नइ छोड़ंव तोला गौकिन ईमान। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। संगवारी हो, मैं अशोक साहू और आप मन देखत हव हमर जे स्पोर्ट्स कार्ड छत्तीसगढ़ी गोठ बात चैनल। संगवारी हो, जैसे कि आज हमर बीच बहुत ही खुशी की बात है कि आज हमर बीच छत्तीसगढ़ के उभरते हुए कलाकार आज हमर बीच है आसाराम जगत जी। तो संगवारी हो, आप मन ला पता है कि हमन ह नया से नया और पुराना से पुराना कलाकार ला आप मन के बीच हमर यूट्यूब के माध्यम से आप मन के बीच अवगत कराथन। तो संगवारी हो, आज हमर बीच है आसाराम जगत जी। तो भैया जी, आप मन ला नमस्कार। नमस्कार भैया। भैया जी, आप मन ला सबसे पहले अपन नाम और परिचय बताहा, कहाँ रहिथा तेला। मोर नाम आसाराम जगत, ग्राम पंचायत अमेरी कांपा, ताला गांव, ताला गांव के निवासी हंव। अउ मैं ह ये भैया के स्टूडियो म पहुंचे हंव, जगेश्वर भैया के। जी। अउ इहें ले गाना निकाले के चालू करे हंव, तो दो वीडियो शूटिंग होने वाला है, अउ तैयारी हो गए गाना के। अउ दो ठो गाना निकाल चुके हन। तो भैया, आप मन ह इस संगीत के क्षेत्र म कब से आए भैया, और कैसे, मतलब कहाँ जा जा सीखे हो? कोई आप मन के प्रेरणा स्रोत तो हमर जो साथी देखत हे हमर चैनल, तो मैं बिल्कुल बताते हो। ये प्रेरणा ह तो मैं बचपना से मोला, मतलब, शौक रहिस कि नाचा पार्टी चलात रहेन। एकर पहली मोर कका जी जोकर नाचत रहिस हे। हाँ। ओकर बाद म मोर भैया जोकर नाचिस, अउ मोर बाबू ओहू संगीत म जुड़े रहिस हे। तो सब हमर घर परिवार के सब संगीत के लाइन म थोड़ा बहुत जुड़े रहिस हे। अउ महू ला इससे उम्मीद लगिस कि मैं संगीत के कार्य म, मतलब, हाथ बटाए तो मोर लगाव ज्यादा लग गए। हाँ। तो संगीत से मैं बहुत मोला आनंद लगिस भैया, एकर माध्यम से मैं मोर बहुत आनंद रहिथे मैं संगीत म। और एकर नाम से मैं खुद के रचना करे हंव और अपनी ही रचना के गाना ना गात हंव भैया। जी, जी, मतलब भैया आप मन ह अपन खुद रचना करके गीत ला गात हव, है ना? हाँ। तो अभी जे सोनी म्यूजिक में आप मन गाना रिकॉर्डिंग करवाए हो? हाँ। अच्छा, तो भैया आप मन ह पहली जब सीखत रहे हो तो जैसे रामायण उमायन कहीं सब जात रहे हो आप मन ह? हाँ, पहली तो एक दूसर मोर गुरु रहिस हे, मतलब संग म जाओ, भैया मन के पाछू म जाओ कि मतलब नाचा होय तो नाचा के पीछे कहीं भी नाचा होय तो मोला व्यवस्था भी नहीं रहे ना, तो भैया मन सो मैं जहाँ भैया के मैं चल रहा हूँ और ले गए वहाँ रात भर जागरण करा, देखा, सुना, बस कुछ नहीं आए तब मैं जाके मतलब उनकर साथ में रह रहा हूँ। और रामायण में एक दूसर भैया गाना गाए, हारमोनियम बजाए तो ओकर कोरस करम मतलब झोंका। तो वही झोंकते झोंकत मतलब महू ला अभ्यास होगे कि मतलब कुछ महू गा सकत हंव। तो ये सब लाइन में महू पकड़ ले हंव तो कुछ कुछ थोड़ा बहुत गा लेत हंव। जी, जी, बहुत बढ़िया भैया। देख भैया, जब कोई भी आदमी जब सीखे के प्रयास करथे ना, उस समय बहुत ललक रहिथे कि जैसे कि हम ओकर साथ चल भी दें तो वही हमारे लिए बहुत बड़ी बात होथे। हाँ भैया। और ये चीज होथे भैया, जब जाथन हम ओकर संग ना, भले कुछ नहीं करन, लेकिन देख के ही हम बहुत कुछ सीखे ला हमन मिलथे। देखे है कि नहीं? हाँ भैया। तो भैया, आप मन के पहली गीत भैया एक ठो, अच्छा, कौन सा भैया आप मन के पहली गीत? पहली गीत निकले है भैया यहाँ, कभू आथंव कभू आवंव नहीं। अच्छा, तो भैया आप मन के पहली गीत ला हमर जो संगवारी जो देखत हे हमर यूट्यूब चैनल, हाँ। तो भैया आप मन एक बार वो गीत ला सुनाते हो। ठीक भैया। कभू आथंव कभू आवंव नहीं, बिना खाए तोर घर ले जावंव नहीं। कभू आथंव कभू आवंव नहीं, बिना खाए तोर घर ले जावंव नहीं। तैंहा अपन होके दे दे ना वो, सिरावय नहीं। तैंहा अपन होके दे दे ना वो, सिरावय नहीं। जी भैया, बहुत सुंदर गीत है भैया। भैया, और आप मन के सबसे पसंदीदा गायक कोन हे भैया? जैसे देख भैया, हर आदमी के अलग अलग रहिथे, है कि नहीं? कोई ना कोई रहिथे जेकर गाना ला आदमी ह सुन के सीखथे। हाँ। तो भैया, आप मन के हमर छत्तीसगढ़ के कौन सा कलाकार हे जो आप मन ह ओकर गीत ला सुनथव? मैं तो भैया यहाँ बहुत पुराना पुराना कलाकार पंचराम बिरझा हे, हाँ। बैतल राम साहू हे, इखर मन के गाना, जतका पुराना संगीतकार हे अपन चंदैनी गोंदा, इखर मन के बहुत गाना सुनथंव मैं ह। बढ़िया लगथे। ममता चंद्राकर हे, कविता वासनिक हे, इखर मन के गाना पुराना जोन हे, ये मतलब सुनते परखते रहिथंव मैं हर समय। अभी भी आकाशवाणी में कभी भी 9 बजे चालू होथे ना, तो 9 बजे सुबह ओकर गाना सुन लेथंव, ओकर बाद भी काम में जाथंव। अच्छा जी, जी। और भैया, और आप मन के घर म भैया सपोर्ट कैसे रहिथे? जैसे आप मन कहीं भी जात हो, हाँ। रामायण म, प्रोग्राम म, या कोई भी संगीत में जात हो, तो घर म सपोर्ट परिवार के कैसे रहिथे भैया? मोर घर म सपोर्ट बहुत सब, हर कोई के रहिथे, भाई के रहिथे। मोर यहाँ पूरा परिवार के सपोर्ट रहिथे। कहीं भी जाहूँ रामायण म, प्रोग्राम म जाहूँ ना, तो ऐसे नहीं कहा कि मतलब आज मत जा। हाँ। मतलब कोई भी संगीत के कार्य में जाहूँ, चाहे सामाजिक कार्य में होय, हाँ। तो बिंदास मतलब जाए के आदेश देथे। जी, जी। और भैया, जैसे आप मन ह अभी अउ कोई गाना हाल ही में रिकॉर्डिंग करवा दिया? हाँ, अभी ये तो एक ठो गाना अभी वीडियो होने वाला है भैया, अभी फिलहाल। अच्छा, मतलब वीडियो शूटिंग होने वाला हो, जो जस्ट नया गीत है? नया गीत है। है ना, तो जे सोनी म्यूजिक से आप मन रिकॉर्डिंग करवाए? हाँ, जे सोनी म्यूजिक से रिकॉर्डिंग हो है। तो भैया, हमार जो चैनल यूट्यूब देखत हे भाई दर्शक भैया मन ला, बिल्कुल आप मन के नए गीत ला सुनाते हो। हाँ भैया। फोकट के होगे मैं बदनाम, नइ छोड़ंव तोला गौकिनी मा। फोकट के होगे मैं बदनाम, नइ छोड़ंव तोला गौकिनी मा। नइ छोड़ंव तोला गौकिनी मान, वो नइ छोड़ंव तोला गौकिनी मान। फोकट के होगे मैं बदनाम, नइ छोड़ंव तोला गौकिनी मान। जी भैया, बहुत ही सुंदर गीत भैया, आप मन के गीत हा। तो बहुत जल्दी संगवारी हो, ये ह जेएस पॉडकास्ट यूट्यूब चैनल में आने वाला है। बिल्कुल आप मन ये गीत ला देखो और ये गीत के बहुत ही सुघर वीडियो भी बनने वाला है। तो बिल्कुल ये वीडियो ला आप मन देखो और चैनल ला सब्सक्राइब करके रखो। और संगवारी हो, गीत बहुत ही सुंदर पारंपरिक एक गीत है, बहुत ही सुंदर, जिसे आप मन ये गीत ला सुनो ना, आप मन के रोंगटे खड़ा हो जाही। बहुत ही सुंदर गीत है संगवारी हो। तो भैया, आप मन के पसंदीदा गीत कौन सा है? मोर तो पसंद के गीत बहुत कन हे भैया, के मतलब भगवान वाला, भक्ति वाला गाना बहुत कन हे, लेकिन अभी तो भक्ति वाला सब रचना करके रखे हंव। अच्छा। अभी उनको मन के मौका धीरे धीरे मतलब सबके मतलब निकालत जाबो। अउ अभी छत्तीसगढ़ी लोकगीत के ज्यादा मतलब महत्व देत हंव भैया। तो बहुत बढ़िया भैया, अभी जस्ट आगे आने वाला 1-2 महीना बाद गणेश चतुर्थी लंबोदर स्वामी जी के, हाँ। है ना? तो बिल्कुल आप मन ओकर गीत रचना करके रखे हो, बिल्कुल वो गीत, है ना? हाँ। रिकॉर्डिंग करवाहा। तो संगवारी हो, आप मन ला हमारे यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन ला देखे सुने बहुत सुघर सुघर गीत मिलही। आप मन हमारे यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करके रखू और लाइक शेयर जरूर करहू, काबर कि यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन ला बहुत सुघर सुघर गीत आप मन के बीच और अच्छा से अच्छा नवा से नवा कलाकार मन के गीत आप मन ला देखे सुने मिलही। तो संगवारी हो, राम राम, नमस्कार, जय जोहार। जय जोहार।